थौं झी थ्व सिद्धिपुर महालक्ष्मी नगरपालिका वडा नम्बर 6 यो थासय् झी थ्व शान्ति पोखरी दीपंकर बुद्धयाथाय् थौं झी लछि यंकं गुलँ धर्म देशना याःगुपट्टि सिरःयो उपलक्ष्य कयाः थौं झी थन दीपंकर बुद्धया न्ह्यःने थौं ज्याझ्वः बुद्ध पुजा लिसेलिसें सकल उपासक उपासिकापिं मुनाः चाहिँ थौं कार्यक्रम सम्पन्न जुइगु जुयाच्वंगु जुया। छोरी यता। झी थ्व फेसबुक लाइभ स्वयादीपिं सकल उपासक उपासिकापिन्त यक्व यक्व साधुवाद दु। अले ज्यूसा छकूचा सेयर यानादिसँ, अले मेपिं उपासक उपासिकापिन्त थ्व स्वयाः चाहिँ मनत चाहिँ यक्व यक्व लय्‌लय्‌तासें। झी दीपंकर बुद्ध थन त चाहिँ शान्ति पोखरी नं धाइ। भन्ते चाहिँ झी बिज्याःगु जुल। अले भन्तेत चाहिँ सकल उपासक उपासिकापिन्सं लसकुस यानाः स्वागत यानादीगु खः। नवीन। अकना जो, अकना त्याबरे रे। मंगलै, अकना त्याबरे। ओके, ओ सिमजा अक त्याबरे। लः छ्व या, लः, लः। का सकल उपासिकापिं चाहिँ झाःगु जुल। थौंया झीगु थ्व ज्याझ्वः पूवंकेया निंतिं। अले थन झी चाहिँ आः नातिबाः धाये। झी थन चाहिँ गुथिया पट्टि हाकिम जुयादीगु जुल। वय्‌कलं चाहिँ निक्वः जंकु सिल हला बा? निक्वः जंकु सिल हला? निक्वः जंकु सिधयेगु जुल। तर यक्व चाहिँ श्रद्धा दुगु कारणं यानाः थौं धिसि लानाच्वंगु जुल। आशा दु, थ्व दँय् तुं यक्व यक्व धिसि लानाः अझ चाहिँ यक्व यक्व दिन तक नं चाहिँ वय्‌कःया जीवनय् छुं नं दुःख पीर मदयेमा धयागु चाहिँ आशा यानाः साधुवाद छकः धया। Hello. Check, check. Hello, check. का। हेलो। थन झायादीपिं उपासक उपासिकापिं, भन्तेलिं सल्लाह यानादीबलय् न्हापां झी थ्व बुद्ध फुत न्ह्याके धाःनि, दक्व छपिं छिकपिं लाइन च्वनादीत इनाप याना। का, थ्व झी, अब बुद्ध फुत न्ह्याके धाःनि, दक्व लाइन शान्ति, थ्व झी चाहिँ दीपंकर बुद्ध थन शान्ति पुखू धाइ। अब थासय् चाहिँ झी दय्के निंतिं चाहिँ ग्वाहालि यानादीम्ह झी मदन दाइया अध्यक्ष जुल। वय्कःया चाहिँ उपासक उपासिकापिं झी बुद्ध पुजा न्ह्याकेगु जूगु जुया। थन झी फंगा थन चाहिँ लच्छि यंगु चाहिँ बुद्ध पुजा चाहिँ च्वना चाहिँ थौं अन्तिमया दिनय् चाहिँ सरिक जुयाः पुण्य कमाय् निंतिं चाहिँ यक्व यक्व तिबः बियादीम्ह मां खः। पुजा चाहिँ वय्कःयात नं यक्व यक्व साधुवाद। का साधु, साधु। त अन चाहिँ झीगु थ्व झ्वलक, छंक झ्वलक च्वनेमाल। थुगु ला? उगु ला? अन अगु चाःहिला वःसा ज्यू। दाइ, अगु चाःहिला वःसा ज्यू। अन वाजु जामि। म्याम, बाजे। म्याम, थन च्वय् झासँ एक मिनट। का अन ठीक जुल ला? सकलें ठीक जुल? यक्व खातुलुका सालक च्वनेमाः होला। का जिल्ला, जिल्ला। का सकसियां साधुकार धयाबिज्याहुँ। का झी थ्व बुद्ध पुजा न्ह्याःगु जुल। नमो तस्स भगवतो अरहतो थ्व चाहिँ सिद्धिपुरया सम्बुद्धस्स। महालक्ष्मी नगरपालिका 6। तस्स भगवतो शान्ति पुखू धया धाइ, शान्ति पोखरी। सम्मा अन चाहिँ कार्यक्रम जुयाच्वंगु जुल। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्था देवमनुस्सानां बुद्धो भगवाति। नमो तस्स। हजुर, हजुर, थौं वये दाइ, जि अले वये, जि म्हिगः वये धयो मला। थन व बुद्ध पुजा छगू न्ह्यानाच्वंगु जुया। थन शान्ति पोखरी झी मदन देवी नाप हे खः। थ्व छगू सिधय्काः मला, जि अले चाहिँ आकन यलय् वये, जि म्हिगः हे वये थ्याक्क नु। दाइ, जि चेक ज्वना वये नि। नि दाइ, का, जि अले वये का नि दाइ। अले उगुम ज्यायो विषयलय् छकः खँ ल्हाये मानि नि। हस्, हस्, हस्। बुद्धो मे शरणं वरं। भ्रे भ्रे न्ह्याउ राख, भ्रे भ्रे न्ह्याउ। सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमाङ्गेन वन्देहं पादपंसु वरुत्तमं। बुद्धे यो कलितो दोषो बुद्धो खमतु तं ममं। बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको अकायिको पच्चतत्त ल, ज्ञानी है। ये च धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता, पच्चुप्पन्ना च ये धम्मा, अनाबद्धा अविसंवादा, नास्ति मे शरणं अन्यं, यति लिक्क लिक्क च्वँ काइ। होतु मे जयमङ्गलं। उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो, यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला, एस भगवतो सावकसंघो, आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुण्यक्षेत्रं लोकस्साक्षी। नमो तस्स महासंघस्स। ये च संघा अतीता च, ये च संघा अनागता, पच्चुप्पन्ना च ये संघा, अहं वन्दामि सर्वदा। नात्थि मे शरणं अन्यं, संघो मे शरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमाङ्गेन वन्देहं संघञ्च द्विविधोत्तमं। संघे यो कलितो दोषो संघो खमतु तं मम। संघं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। अधिवासेतु नो भन्ते पानीयं उपनमितं अनुकम्पं उपादाय पटिगृह्णातूत्तमं। अधिवासेतु नो भन्ते खच्चकं उपनमितं अनुकम्पं उपादाय पटिगृह्णातूत्तमं। अधिवासेतु नो भन्ते फलानि उपनमितं अनुकम्पं उपादाय पटिगृह्णातूत्तमं। घनसारपदीपेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं। वन्नगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स शीलपादसरोरुहे। पूजेमि बुद्धं कुसुमेन लेन पुञ्ञेन मेतेन च होतु मोक्खं। पुप्पामिलायाति यथायदम्मे कायो कथायाति विनाशभावं। गन्धसम्भारयुतेन धूपेन सुगन्धिना पूजय्ये पूजनीयानां पूजा भाजनमुत्तमं। वन्दामि चैतियं सब्बं सब्बठाने सुपतिट्ठितं। शारीरिकधातु महाबोधिं बुद्धरूपं सकलं सदा। कायेन वाचा चित्तेन पमादेन मया कतं अचय्यगं मे भन्ते बोधिबन्धं तथागत। इमाय बुद्धपूजाय कताय शुद्धचेतसा। चिरं दिभतु सद्धम्मो लोको होतु सुखी सदा। इमाय बुद्धपूजाय यं पुञ्ञं प्रसूतं मया सब्बन्तं अनुमोदित्वा सब्बेपि कृतमानसा। पूरेत्वा दानसीलादि सब्बाभीरसपारमी बद्ध्वा यथेप्सितं बोधिं भूषन्तु अमतं पदं। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया बुद्धं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया धम्मं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया संघं पूजेमि। अत्थ इमाय पटिपत्तिया जाति जरा ब्याधि मरणं परिमुच्चिस्सामि। इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालसमागमो सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। साधु, साधु, साधु। थन चाहिँ लसकुस छर्र यात जुल ला। त्यही। कन्टिन्यू यानादिल। 10:30 जुइगु ला। सन्चै ले, चिनमा। या बजे। बरु आः धर्मदेशना लाइ मछु, 10:30 जुइगु ला, याजे जुल ला, छं भजन जोडे यानि। भजन जोडे याना तःपिं दु। वय्‌ला अन च्यापुंगा च्वनाः लिपा लाइ दिउ का। अले बरु भजन याका बरु एक बजे। हानं गन मेरा प्यां बिया, प्यां बिया नि, लिलाइ मखु। ओके। हँ? ओके, आः धर्मदेशना याका छु धिउ का। धर्मदेशना झीत तःधं त्वने धिउ ला पलख। इमित हानं। वइ मखु। व नयेमास्ति 10:30 जुल मखु ला। अले छु धर्मदेशना मयासें छु 20, 20। ओके, नयेगुलिं तयाच्वंकि धाःगु का। अले लिलाइ मखु छु। अबलय् याना च्वँ। झीत माःगु नये त्वने थौं जुन द्याला ज्यू का। आच्छा चाहिँ अले भोजनय् त्वनेगु का। ला, मला। मला त्या, मला। टाइम मला। का आः शील प्रार्थना यायेत छकः सकसियां नं साधुकार धयाबिज्याहुँ। ओके, जम्मा भर्ता बिसा ज्यू। अपराधं खमतु मे भन्ते। खमामि, खमामि, खमामि। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्ति मेव च अथ निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। ये तिसरणे सह पञ्चशील धर्म आचरामि। दण्डं कत्वा शीलं देत मे भन्ते। दुतियम्पि भन्ते तिसरणे सह पञ्चशील धर्म आचरामि। दण्डं कत्वा शीलं देत मे भन्ते। ततियम्पि भन्ते तिसरणे सह पञ्चशील धम्म याचामि। दण्डं कत्वा शीलं देत मे भन्ते। यमहं वदामि तं वदेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। सम्मासम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमनपरिपूर्णं पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चाङ्गशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। अनि रुद्र दाइ, अन तुयु दाइ टक्क छ कि? फेरि नि? मुडा, मुडा। मुडा। हेलो। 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 दक्वय् न्हापां थन झीगु शान्ति पुखुलिइ विराजमान जुयादीम्ह दीपंकर भगवान बुद्धयात वन्दना। उथें नं तुं सिद्धिमंगल बुद्ध विहारया झी विहार नायः विमल भन्तेयात मनंलासें वन्दना यानाच्वना। उथें नं तुं झी विहारया अध्यक्ष झी तसकं हनेबहःम्ह जमुना दिदीयात नं वन्दना नमस्कार यानाच्वना। उथें नं तुं थ्व शान्ति पुखू संरक्षण कमिटीया झी संयोजक झी ज्ञानबहादुर तबाःयात नं दुनुगलंनिसें नमस्कार तकरे यानाच्वना। उथें नं तुं थन झी हनेबहःपिं झी नातिबाः वय्कःयात नं झी दक्वसिनं वय्कः थें जाःपिं हनेबहःपिन्सं यानाः हे थौं झीपिं थ्व ज्या पलाः न्ह्याकाः वनाच्वंगु मनं तुनाः झी तबाःयात छकः दक्वसिनं साधुवाद बियाः आसन ग्रहण यायेत इनाप यानाच्वना। उथें नं तुं झीसं थन झीगु महालक्ष्मी नगरपालिका वडा नम्बर 6 या अध्यक्ष वासुदेव दाइयात नं सःतू। वय्कःपिं व्यस्तता कारणवशं झी मथ्यंकाच्वन। अले उथें नं तुं झी सदस्यपिन्त नं सःतू दु, सुरेन्द्र, झी मेपिं त्याःपिं, झीसं थ्व थसिकाया जिम्मा बीपिं वय्कःपिन्त नं सःतू। वय्कःपिं कारणवशं मल्हानाच्वन जुइफु। अले थ्व कार्यक्रम न्ह्याकेत तसकं लय्तानाः मेहनत यानाः वय्कःपिन्सं यक्व थ्व थसिकाया शान्ति पुखूयात झीसं गय् यानाः झीगु दीपंकर बुद्ध विराजमान जुयाच्वंगु थासय्त व बुद्ध विराजमान याःगु झीगु तःधंगु खँ मखु कि, वय्कःयात हनाबना याये, वय्कःयागु ज्ञान पुण्य झीसं कयाः उइत छ्यलावनीगु झीगु तःधंगु भगवान बुद्धया सिद्धान्त जूगु कारणं यानाः उकी गुलि नं खंकं मखंकं सेवा याःपिन्त नं शान्ति विकास केन्द्रपाखें यक्व यक्व साधुवाद यानाच्वना। अले थन झीगु विहार, सिद्धिमंगल बुद्ध विहारया उपासक उपासिकापिं, झी हे मां बाः तताकेहेँपिं, वय्कःपिन्सं नं पटक पटक प्रत्येक वर्षय् थ्व शान्ति पुखूयात माया यानाः वय्कःपिं अनंनिसें झी भगवान बुद्ध, झीसं न्हापांनिसें धयागु दु, झीगु थ्व निगू मखु दु, छगू हे खः। तर झीसं गुबलें नं थनयापिं शान्ति पुखूया उपासक उपासिकापिन्सं नं विहारय् गुलि नं कार्यक्रम जुइबलय् वय्कःपिन्सं नं व विहार हे झीगु खः धकाः वनीगु कथं वय्कःपिन्सं नं झीत माया याःगु यक्व यक्व झीसं वर्षय् महसुस यानाच्वना। थुकिपाखें नं सिद्धिमंगल बुद्ध विहारया नायः झी प्रमुख, अले झी जमुना दिदी, अन च्वंपिं सञ्चालक समिति, अले वनीपिं उपासक उपासिकापिन्त शान्ति पुखू संरक्षण कमिटीया पाखें यक्व यक्व धन्यवाद बियाच्वना। वय्कःपिं धइपिं झीसं शान्ति पुखू मदय्कबलय् थ्व भगवान बुद्धया सिद्धान्तय् वनाच्वंपिं। अले झीसं यक्व लिपा शान्ति पुखुलिइ नं भगवान दीपंकर बुद्ध तयेगु निर्णय यानाः झीसं भगवान बुद्ध तये धुंकाः थन नं बुद्ध पुजा न्ह्याकेमाः धइगु कथं जक बुद्ध पुजा न्ह्याकागु खः। उकिया अवसरय् थ्व गुलि 1 महिनाया जिं थौं सिधय्केगु पुण्य चिजय् छिकपिं दक्व झायाः थ्व कार्यक्रमत झःझः धाय्कादीगुलिं थ्व झी शान्ति पुखू संरक्षण कमिटी व झी शान्ति विकास केन्द्रपाखें छिकपिं दक्वसितं मनंनिसें लय्तायाः छिकपिनि सुख शान्ति जुइमा धइगु कामना यानाच्वना। थ्व झ्वलय् झीसं तसकं हे झीगु थ्व थसि झीगु वैशाख 12 गते घोषणा जुइ धुंकाः थन झीपिं यक्व बेवारिस धाइ झीत। छेँ दःसां नं छेँ मरुपिं थें, ध्यबा दःसां नं ध्यबा मरुपिं थें, हिरा मोती दःसां नं हिरा मोती मरुपिं थें झीपिं दक्व छेँय् पिने। धायेमाल धाःसा जि हे स्वन्हु स्वचा जिं बँय् द्यनागु दु। जि आःतक नं लुमं, स्वन्हु स्वचा जि बँय् द्यनागु दु। धायेबलय् थन आखुपिं मांबाप, झी भाउजूपिं तताकेहेँपिं नं अथे द्यंगु दु जिं मास्ति। व टाइमय् दिदीबहिनी सहकारी संस्थां आः थ्व मजिल। थ्व झी गुलि नं दुःख जूपिं मांबाप इमित चाहिँ झीसं गथे यानाः चाहिँ ग्वाहालि याये फइ धइगु क्रमय् चाहिँ झीपिं सहलह ब्याकेबलय् चाहिँ अन वनाः चाहिँ झीसं लुमन्ति धाःगु छगू संस्थायात चाहिँ झीसं हार ग्वाहालि यानाः जिमिथाय् नं थसि चाहिँ थथे दुःख जुल का, छकः वयेमाल धकाः चाहिँ झीसं लुमन्ति संस्थायात ग्वाहालि यानागु जुल। व ग्वाहालि यानागु चाहिँ यक्व पश्चात यक्व वय्कःपिन्त धयाः खः ला सा अय्सा थसि नं छुं उयो जू खःसा झी दक्वं ग्वाहालि बीत नं सहलह ब्याकेनु धकाः वय्कःपिन्त नं झीसं ग्वाहालि कयागु जुल। थौं झीथाय् न्ह्यःने हुँ झी लुमन्ति संस्थाया चाहिँ झी संयोजक झी वसुन्धरा म्याम थन झाःगु दु। वय्कःयात नं थन झी दक्वस्यां नं म्हसीका यायेत चाहिँ जिं इनाप यानाच्वना। वसुन्धरा म्यामत नं थन झायेत इनाप याना। वसुन्धरा म्याम धइम्ह छम्ह कीर्तिपुरय् च्वंम्ह पति झी खः। वय्कःपिन्सं चाहिँ छगू छु यात का धाःसा थसिगामय्‌पिन्त झीसं गय् यानाः ग्वाहालि याये फइ धइगु पूर्वाधार वय्कःपिन्सं ज्वनावल। अले झीथाय् चाहिँ जम्मा यानाः चाहिँ 830 गुखा छेँ दु मध्ये, 830 गुखा छेँ दु मध्ये चाहिँ 830 गुखा दु मध्ये 15 खा छेँ चाहिँ वय्कःपिन्सं दय्केगु जिम्मा कयादीगु। अले वय्कःपिन्त झीसं छु धाइ धाःसा, दिदीबहिनी, झी शान्ति विकास केन्द्र, झी सारा सिद्धपुरवासीपिन्सं, छिकपिन्सं याःगु ज्याय् चाहिँ जिपिं ग्वाहालि बीत तयार दु का धायेबलय् थौं जम्मा 108 खा 10 खा सिधयेगु ला, आः 7 खा 8 खा 10 खा बाकी दु नि। वय्कःपिन्सं मरुमतिगु हिसाबं चाहिँ 15 खा ज्या याःगु खः। वय्कःपिन्त 2,50,000, अले छखा छेँयात चाहिँ 3 लाख दां बिया वय्कःपिन्सं। व बाहेक अले वय्कःपिन्सं चाहिँ पूर्वाधार का यंगलय्, झ्वलय्, तःधंगु ज्या याःगु। जिं थ्व खँ थुलिमछि धाये धयागु धाःसा, झी नं म्हिगः बहनी थन मिटिङय् सःताः थन झी शान्ति फुक्क संरक्षण कमिटीपिन्सं थुलिमछि थन चाहिँ झी उपासक उपासिकापिं चाहिँ थन 1 महिना तक बुद्ध पुजा याइ, थन चाहिँ वा व फय् व धाइ। अले थन चाहिँ थथे यानाः चाहिँ झी मां बज्यैपिं चाहिँ एकदमै झीपिं चाहिँ मनू जीवन म्वायेबलय् चाहिँ धर्मकर्म मयाकं झीत चाहिँ बांलाःगु जीवन चूलाइ मखु धइगु चाहिँ भगवान बुद्धया नं छगू सिद्धान्त जूगु कारणं वय्कःपिन्सं थुलिमछि मेहनत यानाः शान्ति फुक्कयात चाहिँ थन थथे याःगु कारणं झीसं थौंया थ्व मञ्चय् झीसं वसुन्धरा म्यामपिन्त झीगु शान्ति फुक्कया चाहिँ कमिटी चाहिँ थन झीत उपासक उपासिकापिन्त छकः मिटिङ तयाः झीसं व गुलि नं थ्व शान्ति फुक्क संरक्षण कमिटीपिं उपासक उपासिकापिन्सं, उकियापिं दुजःपिन्सं लुमन्ति धाःगु थ्व संस्था ग्वाहालि संस्था खः। अय्‌जुयाः झीसं नं इमिके छुं ग्वाहालि धायेमाल। झीत छु यायेमाः? जिं मस्यू आः छु यायेमाः। छिकपिन्त छु यायेमाः? थुपिं छुं यायेमाः ला? थन छु छु यायेमाः? वय्कःयात छकः सःताः मिटिङ कनादिसँ, दिदीबहिनी नाप। मतलब, आः वय्कःपिं 1.5 महिना जक बाकी दु नि, 1.5 महिना जक, 1.5 महिना भित्र वय्कःपिन्सं छु छु यायेमाः, गन गन यायेमाः यानाः वय्कःपिं त्वःता वंच्वंगु। प्रोजेक्ट हे त्वःता वंच्वंगु। अय्‌जुयाः थौं जिं नाप जुरे यानाब्यूगु छिकपिन्त, व शान्ति फुक्क संरक्षण कमिटीपिं व वसुन्धरा म्याम, वय्कःयात चाहिँ छु धायेमाः खः छकः मिटिङ कनाः यायेत जिं इनाप याना। वसुन्धरा म्याम धइम्ह न्हाचः धायेधुन जिं कीर्तिपुरय्, वय्कः थसिगामया लागि तसकं चिन्ता, जि तक हे मयाना थें च्वंगु उलिमछि चिन्ता। वय्कःपिं दिन रात मधासे चाहिँ थसिगामयात गय् यानाः बांलाकेगु। आः वय्कःपिन्सं अन देवनदी ताःकस्‍त छगू दय्केगु दु। झन्डै झन्डै उकिया हिसाब जक वःगु 46 लाख वःगु दु। 46 लाख वःगुलिं आः गय् गय् यानाः चाहिँ व दय्केगु दु। मेमेगु नं चिज नं यायेत्यंगु दु। अय्‌जुयाः चाहिँ थ्व शान्ति फुक्क संरक्षण कमिटी नं छुं मास याकनं धाइ, वय्कःपिन्थाय् वनाः धयाः अथे यायेत जिं इनाप याना। आः थुकथं चाहिँ यक्व ल्हाये मखु नि, थ्व चाहिँ भन्तिं चाहिँ थ्व कार्यक्रम दनिगु जुयाः चाहिँ लिपा झीसं खँ ल्हाये। थ्व शान्ति विकास केन्द्रपाखें चाहिँ छिकपिन्त गुलि नं थ्व चाहिँ थौं थथे चाहिँ भगवान बुद्धयाथाय् न्ह्यःने तयाः थ्व ज्या यानाः चाहिँ तसकं तसकं लय्‌ताः। झीसं न्ह्याबलें थथे हे धर्मकर्मय् सायद जिं यक्व खँत न्यना, अन शान्ति पुखुली चाहिँ थ्व 1 महिना बुद्ध पुजा याइबलय् चाहिँ यक्व कठिन जुल। वा वइबलय् चाहिँ छुं नं न्ह्याइपुगु टाइमय् चाहिँ वा वइ वःसा चाहिँ न्ह्याथाय् नं वने दु। धर्म यानाः नं वा वय्‌काः च्वन्थाय् मदय्‌काः च्वनेमाः धइबलय् झीत तसकं हे बांमलात। अय्‌जुयाः चाहिँ थुकिया लागि चाहिँ व शान्ति पुखू संरक्षण कमिटीत नं ध्याङ्ग्रा थनय् नं दु। अले गन वनाः ज्यू खः याकनं चाहिँ यायेत व लुमन्तिपिन्थाय् वनाः अथे यायेत इनाप याना। जिं बासुयात चाहिँ धयागु दु, बासुया मदु। दक्वसिनं धन्यवाद। आः चाहिँ झीगु परिक्रमा छकः यायेगु दु। का व तबा, व तबा, व शान्ति पुखू संरक्षण कमिटी अध्यक्ष। हँ? का कने वा कने, छम्ह जना वा, तमा, तमा, यो तमा झासँ। तमा। काम चुकाएन, चुकाएन। उके झासँ, न, उके, उके झासँ। दुने झासँ, दुने। माल का दाइ, समय भचा अथें जू ज्या। भिंद्यःवाः त लिपलाः हं, त्यो झ्याः लिपलाः हं। वय्‌कः व यक्व सोझा व मछाः। अले हानं ज्या यायेथाय् चाहिँ यक्व ग्वाहालि। धन्यवाद। थुलि छ का। अले याका, अले यायेमाःपिं ज्या आः जुल। माल का, का। अले या। थन छगू, थन छगू तुला हे, व, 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 आम, आम, आम। माल बिचय् लाःम्ह पति माल। से थुखे यंके ना। थ्व धाःसां ज्यू। थ्व, थ्व, थ्व रि। का, आः झीगु ला खँ, परित्राण यायेगु, अच्छा। परित्राण यायेगु थन आः झीगु ज्याझ्वः न्ह्यःने वयाच्वंगु दु। आः झी हाकःसां नं थन आशिका परित्राण धकाः यायेगु। थ्व हे झ्वलय् ला खँ थन परित्राण यायेगु इलय् ला खँ लुमंका बीया निंतिं थन नां च्वयाः न्ह्यःने नं तयातःगु जुल। शान्त कुमार महर्जन चनाच्वः। थ्व जन्मदिनया उपलक्ष्य व राधा महर्जन चनाच्वः। जन्मदिनया उपलक्ष्य कयाः नं आः परित्राण याइगु अवस्थाय् ला खँ इपिं मंगल कामना परित्राण याये निंतिं धकाः थन चाहिँ श्रद्धा प्वंकातःगु जुल। अनं लिपा ला खँ आः झी थौं थन झी शान्ति पुखुली वर्षय् छकः झीपिं थथे श्री सिद्धिमंगल बुद्ध विहारया पाखें आः थन झी छगू हे जुयाः ला खँ थन बुद्ध पुजा यानाः मखु ला परित्राण यानाः शीलं सम्पन्न जुयाः अनं लिपा ला खँ उपदेश न्यनाः भोजन यायेगु विभिन्न ज्याझ्वः थन झी न्ह्याबलें न्ह्याना वयाच्वंगु थें तुं थौं नं न्ह्याःगु जुल। थ्व हे चाहिँ परित्राण याइगु झ्वलय् उपस्थित जुयाच्वंपिं विहार परिवार नापं चाहिँ आः थन शान्ति विकास केन्द्र परिवार नापं उपस्थित जुयाच्वंपिं मेपिं सकल श्रद्धावन्त उपासक उपासिकापिं सकसितं नं चाहिँ आः भिमंगल जुइमा, कुशल जुइमा, सुख शान्ति वृद्धि जुइमा। जीवनय् ला खँ झीसं सद्धर्मयात थथे हे नुगलय् तये फयाः दान, शील, भावनादि कुशल कर्मयात अभिवृद्धि यानाः ला खँ लोभ, द्वेष, मोहयात मदय्‌काः परिशुद्धगु निर्वाण धर्म तक साक्षात्कार यानावनेया निंतिं थ्व परित्राण श्रवण हेतु जुइमा, आधार भरोसा ग्वाहालि जुइमा धकाः आशिका यानाः परित्राण प्रार्थना हे श्रवण यायेत छकः साधुकार दइ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं स्वाक्खातो भगवता धम्मो सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो अनुमोदित्वा सब्बदुक्खा पमुच्चति, सब्बरोगो निवारयि, सब्बसोका निस्सोका होन्तु। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमंगलम्। दुक्खप्पत्ता च निद्दुक्खा, भयप्पत्ता च निब्भया, सोकप्पत्ता च निस्सोका, होन्तु सब्बेपि पाणिनो। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। दानं ददन्तु सद्धाय, सीलं रक्खन्तु सब्बदा, भावनाभिरता होन्तु, गच्छन्तु देवतागता। सब्बे बुद्धा बलप्पत्ता, पच्चेकानञ्च यं बलं, अरहन्तानञ्च तेजेन, रक्खं बन्धामि सब्बसो। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। सब्बीतियो विवज्जन्तु, सब्बरोगो विनस्सतु, मा ते भवत्वन्तरायो, सुखी दीघायुको भव। भवतु सब्बमङ्गलं, रक्खन्तु सब्बदेवता, सब्बबुद्धानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं, रक्खन्तु सब्बदेवता, सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं, रक्खन्तु सब्बदेवता, सब्बसंघानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। तुलाइ। तुलाइ सर। तुलाइ। सञ्जय। ना। सञ्जय। का, आः चाहिँ 11 बजे जुइत 5 मिनेट बाकी दनि। 11 बजे जुल धाःसा घन्टीया प्वाः कलकल न्यना वइ। 11 बजे नये माः। आः बाखं कने मानि। का, अय्‌सा मतिइ तयादिसँ सकल उपासक उपासिकापिं, थौं लाखें विशेष यानाः थन नं झी शान्ति पुखुलिइ नं गुंलाय् लाखें 1 महिना तक आः बुद्ध पुजा न्ह्याकाच्वंगु यक्व वर्ष दये धुंकल। आः व हे चाहिँ वर्षय् छकः जूसां नं झी थन चाहिँ बिहारय्‌पिं, आः थन चाहिँ आः भन्ते लिसेलिसें उपासक उपासिकापिं सकसित नं सहभागी यानाः लाखें गुंला सिधय्‌केगु धायेमाल का। आः खय्‌त ला चाहिँ गुंला पारो सिधइगु खः, व पारो धकाः धइगु म्हिगः सिधःगु। आः झी अन बिहारय् नं चाहिँ आः गुंला लच्छि यंकं लाखें झी गुंला धर्मदेशना ज्याझ्वः धकाः लाखें झीसं चाहिँ यक्व हे वर्ष दये धुंकल सुरु याना वयाच्वनागु। आः थपाय् नं झीसं चाहिँ गुंला लच्छि यंकं चाहिँ बाखं झी कनागु जुल। आः थन च्वंपिं उपासकपिं आः वये लाःपिं वल जुइ, आः मलाःपिं मवल जुइ, व थःगु थासय् हे दु। तर अय्‌नंसां नं झी अन्तिम दिनय् दान, शील, भावना स्वतां नं पूवनेमाः धइगु भगवान बुद्धया धापू कथं लाखें झीसं दान जक यानाः मगाः, शील जक पालन यानाः नं मगाः, नं ध्यान भावना नं यायेमाः। थ्व स्वता ज्या लाखें भगवान बुद्धं मनू जुयाः जन्म जुइ धुंकाः त्वःफिका वने मज्यूगु ज्या धकाः धयाबिज्यानातःगु दु का। छपिं लाखें चन्द्रमाय् वंसां नं ज्या पूमवंम्ह मनू का व। समुद्रय् दुने दुहां वंसां नं ज्या पूमवंनि का व, मनू जुयाः पूवंके माःगु ज्या। छाय् ले धकाः धाःबलय् लाखें मनूतय्‌गु जीवनय् लाखें झीसं श्री सम्पत्ति, रूप सम्पत्ति व प्रज्ञा सम्पत्ति धकाः स्वता चिज झीसं दय्‌का वने फत धइगु खःसा झीगु जीवन न्ह्याथाय् वंसां परिपूर्ण जुयाः झीपिं चाहिँ याउँसे अफिस च्वंक च्वने दइ। श्री सम्पत्ति दय्‌का काये निंतिं झीसं पहिला पुसा तयेमाः। आः पुसा पिना तःसा लिपा फल खायाः नये दइ। आः पुसा मतःपिन्सं ला लिपा फल खानाः नये धकाः आशा काःसां नं छु जुइ? आशां द्याइ। अय्‌जूगुलिं भगवान बुद्धं ला झीत चाहिँ स्यनातःगु कथं, झीत चाहिँ कनातःगु कथं ला दान यायेगु धकाः धइगु ला थ्व जन्मय् नं लिपा लिपाया जन्मय् नं श्री सम्पत्ति दय्‌का कायेगु पुसा पीगु खः धकाः धयाबिज्याःगु दु का। एक खला, टाइम यक्व मरु जुयाः भचा याकनं याकनं धायेमाली। उकिसुकी मन छ्वये मते। श्री सम्पत्ति दय्‌का कायेगु पुसा छु ले? छु? दान यायेगु। श्री सम्पत्ति दय्‌का। आः थौंकन्हय् नं गुलि गुलि मनूत ला झी स्वयेबलय् आः गथे गथे जुयाच्वनी, गुलिसिया चाहिँ गथे, गुलिसिया गथे खला। आः गुलि मनूसिया चाहिँ याउँक अःपुक नयाः कमाय् यानाच्वनी, गुलिम्हसिया चाहिँ न्हिच्छि न्हिच्छि चाहिँ कपालय् नाम्ला तयाः जीवन हःसां नं इमि थाकुयाच्वनी। मखु ला, गुलि मनूत थन जन्म जुइ, गुलि मनूत पहाडय् जन्म जुइ, गुलि मनूत तराईलय् जन्म जुइ, गुलि मनूत अन चाहिँ लच्छि लच्छि चाहिँ न्यासि वनाः चाहिँ चिचुक नयेत लच्छि लच्छि हिमालय् जन्म जुइ। व थःथःया चाहिँ न्हापा न्हापा झीसं पिना वयातःगु पुसा कथं ला अज्याःगु कर्म झीसं प्राप्त याना कायेगु। अय्‌जुयाः झीपिं अथे स्वयेबलय् ला यक्व हे भाग्यमानी का झीपिं। थज्याःगु थासय् जन्म जुयाः धर्म चाहिँ चूलाकाः, मखु ला, थःम्हं धइथें तुं छुं न छुं झीसं फुचाःगु कथं यानाच्वने दु धइगु झीगु निंतिं चाहिँ तःधंगु हे चाहिँ अहोभाग्य का। इमिथाय् इमिथाय्‌पिं मनूत स्वयेबलय् ला झीपिं ला स्वर्गय् थें च्वं, छःपिं स्वयेबलय्। छःपिं चाहिँ काठमाडौं नं चाहिँ छकः पिहां जक वनेमाः। गज्याः गज्याः दुःख जूपिं, गज्याः गज्याः छेँ दुपिं, खला, गज्याः गज्याः जीवन आखः छकः ब्वनेत 4-4 घण्टा न्यासि वनाः ला छकः, यो जीवन त यक्व दुःख नेपाल। अय्‌जूगुलिं झीसं पुसा पिना वनातल ल्यू खःसा लिपा याउँसे च्वंक फल सय्‌का काये दइ। आः श्री सम्पत्ति धइगु नं माः, धन सम्पत्ति धइगु नं झीत माः, मायेत मखु ला, धन सम्पत्ति मन्त धकाः धायेवं नाखें नं झीगु जीवनय् चाहिँ झीसं छथु थथे याये का धकाः धइगु चिज नं क्वंका कायेत थाकुसे च्वं। अय्‌जुयाः धन सम्पत्ति धइगु नं माल। अय्‌जुयाः धन सम्पत्ति याउँसे अःपुसे च्वंक चाहिँ झीसं प्राप्त याना कायेगु धइगु इच्छा तयाः झीसं चाहिँ जीवन चाहिँ गुलि नं हनाच्वनी खः। आः रूप सम्पत्ति दःसा गुलि ज्यू धकाः इच्छा तयाः झीपिं जीवन हनाच्वनी। आः ज्ञान दःसां नं गुलि ज्यू धकाः हनाच्वनी। तर चाहिँ फल नये न्ह्याःपिं मनूतय्‌सं ला पुसा नं तयेमाल। छु तयेमाल? पुसा नं तयेमाल। अय्‌जुयाः श्री सम्पत्ति दय्‌का कायेगुपट्टि पुसा दान। रूप सम्पत्ति धकाः झी ख्वाः कि बांलाकाः हिष्टपुष्ट जुइकाः, रोग शोकं कम जुइकाः, अंग प्रत्यंग पूवंकाः झीपिं जीवन शरीर दय्‌का कायेगु पुसा छु ले धाःबलय् शील पालन यायेगु चाहिँ व रूप सम्पत्तिया पुसा जुल। हला? अनं लिपा चाहिँ झीपिं चाहिँ बुद्धि दय्‌काः नं च्वनेमाः। बुद्धि मन्त धकाः धायेवं नं धन दःसां, रूप दःसां नं मखुथाय् छ्यलावनी, ज्ञान मरुपिन्सं नं न्ह्याथाय् नं छ्यले फु, मखु ला? दुःख जुइ, धन दःसां नं ज्ञान मन्त धायेवं। अय्‌जूगुलिं ज्ञान दय्‌का काये निंतिं झीसं ला ध्यान रूपी पुसा तयातल धइगु खःसा लिपा लिपा थ्व जन्म नापं लिपा लिपाया जन्मय् नं झीपिं छु जुइका च्वने दइ? ज्ञानं जाय्‌का च्वने दइ। थ्व स्वता सम्पत्ति झीगु जीवनय् दत धकाः धायेवं छःपिन्त ला छुं हे अय् अभाव दइ मखु, दुःख दइ मखु का। छुं हे अय् टेन्सन दइ। त ज्ञान नं दु, धन नं दु, रूप सम्पत्ति नं दु। का स्वसा? मगात ला अले? ज्ञान दत धायेवं थःम्हं इच्छा याःगु कथं कथं चाहिँ व स्वता सम्पत्ति छःपिन्के दत धायेवं छःपिन्सं छु छु इच्छा याना हल व दक्व हे क्वंका काये फइ। अय्‌जूगुलिं भगवान बुद्धं छु धयाबिज्यानातःगु ले धकाः धाःबलय् मनुष्य धकाः छकः जन्म जुयाः थ्व संसारय् झी ज्या याः वयागु धइगु, थ्व स्वता ज्या याः वयागु का झी। आः थन थ्यंबलय् झी ल्वःमन का। जि थन छु ज्या याः वयागु धइगु हे ल्वःमन। थ्व ज्या स्वता छःपिन्सं पूमवंकातले हानं हानं छःपिं वये मानि। हानं हानं छःपिन्त क्वय् छ्वया हइतिनि। छं यात छ्वयागु ज्या हे छं पूमवंनि। का याना वा धकाः मधाइ ला? धाइ। अय्‌जुयाः मेमेगु नं छःपिनि चाहिँ इच्छा कथं सन्तोष दय्‌के निंतिं मेमेगु नं ज्या यानादिसँ। तर लाखें थ्व स्वता ज्या चाहिँ हानं त्वःफिका वने मते। अले चाहिँ झीसं तर धर्म याःसां नं, तर पुचः मुनीगुलिं अवस्थाय् नं झीत लाखें छु जुइ? व दक्व स्वता त धायेवं ला न्ह्यावं पूवन नि। ज्ञान मन्त धकाः धायेवं लाखें, अले ज्या याःसां नं गडबड जुइगु। मखु ला, बुद्धि मन्त धायेवं नं लाखें, आः थःम्हं याना थें च्वनी, तर चाहिँ उखे मिलय् मजू, थुखे मिलय् मजू, बटां मवने धायेवं झी नं छेँ दनीबलय् खः न, व त दकःमितय्‌सं गुलि तप्यंक तप्यंक दनेमाः बटां वंगु। बेक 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 दने धायेवं हुरुक्क दुना वइ थें तुं। ज्याखँ जिखँ यायेगु अवस्थाय् नं ज्ञान परिपूर्ण जुयाः ज्या याःसा लाखें ततःधंगु समस्या वःसां चिधंचा थें जुइकाः समाधान याये फु का। ज्ञान मन्त धकाः धायेवं चिचिधंगु समस्या वःसां ततःधं जुया वइगु का। अय्‌जूगुलिं आः थन नं थन झी गुलि थपाय्‌धंगु ज्या यायेमाः, मखु ला? आः थथे थथे ज्या याःबलय् नं चाहिँ सकलें छधी छपाँय् जुयाच्वंसा ला, आः वा वयेमाः, फय् वयेमाः, न्ह्याथें ज्याःगु वःसां नं न्ह्यागु हे तःधंगु समस्या नं तय्‌धंचा जुइ का। आः मिलय् मालय् मजू, झी चाहिँ ज्ञान बुद्धि मरु, छधी छपाँय् मजुल धायेवं चिधंगु समस्या वल धायेवं ततःधं जुया वइ। ला, अय्‌जुयाः थथे झी चाहिँ पुचलय् च्वनाः ज्या यायेगु अवस्थाय् झीत भगवान बुद्धं छगू उपदेश बियातःगु दु। सुखासंघस्स सामग्गी धइगु छगू सत्य वचन भगवानया दु का। सुखासंघस्स सामग्गी धाःगु पालि भाय्, व भगवान बुद्धया भाय्, व छु धाःगु ले धकाः धाःबलय् सकलें मनूत छधी छपाँय् जुयाः, छगू मन छगू चित्त जुयाः झीसं ज्याखँ यानाः सफल यानाः कायेगु अवस्थाय् व थें ज्याःगु तःधंगु सुख मेगु मरु। ज्याखँय्, ज्याखँय्। थःम्हं याकःचां यानाः चाहिँ सफल जुइगु व सकलें मिलय् चलय् जुयाः छगू चित्त छगू मन यानाः ज्याखँत चाहिँ सफल याये दत धायेवं व तःधंगु हे सुख दइ वं झीत। आः ज्याखँ जिखँ यायेगु इलय् चाहिँ व उखे स्व, थ्व थुखे स्व, व उत्तर स्व, व पश्चिम स्व। ज्या हे चाहिँ याना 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 अन्तिमय् सफल हे जूसां नं इपिं चाहिँ तिनि तिकः माखा पिकः जुल धायेवं ला हे ज्या सफल जूसां नं सुख दय्‌का काये फइ मखु का छपिन्सं। छाय्? मन छधी मजू, छपाँय् मजू। मखु ला? इपिं छपुचः च्वनाः नं मन चाहिँ छपुचः जुइ मफुगु कारणं यानाः ला हे ज्या यानाः नं सफल जुइत ला थाकुसे च्वनी, छाय् मन छधी मजुल धायेवं। अले सफल हे जूसां नं सुख दयेमाःबलय् सुख दइ मखु। धयागु थू ला, उपासकपिन्सं थू ला, छ्यं ला क्वानाच्वं स्वयेबलय् न्याक्क हे थू थें च्वं, मस्यू अले चाहिँ थुइ ला मथुइ ला। अय्‌जूगु ज्या चाहिँ याकःचा ज्या याः व पुचलय् ज्या यायेबलय् धयागु झी सकलें छगू चित्त छगू मन जुइमाः। अले जक छपिं छगू चित्त छगू मन जुयाः ज्या हे बरु चाहिँ पूवय् मवंसां नं, ज्या क्वचाइगु टाइमय् पूवय् मवंसां नं इमि एक आपसय् मन छधी छपाँय् जूगु ज्या सुख हे दइ का। यदि चाहिँ मन छधी छपाँय् मजुल धकाः धयागु ज्या हे पूवंसां नं सुख दइगु दइ मखु। झीपिं सुख यःपिं मखु ला? सुख यःपिं जूसा छु यायेमाल? ज्या यायेबलय् मन छधी छपाँय् जुयाः ज्या यायेमाल। अथे मयात धायेवं ला हे सुख दइ ला? दइ मखुत। अय्‌जूगु ज्या सुखासंघस्स सामग्गी, एक आपसय् छधी छपाँय् जुयाः छगू मन छगू चित्त जुयाः ज्याखँ यानाः सफल याये दइगु व तःधं हे सुख धकाः भगवान बुद्धं धयातःगु छपिन्त पत्याः जू ला मजू ला मस्यू। पत्याः जुल ला? पत्याः मजू, छपिं यानाः स्व। न्ह्यागु चिज नं चाहिँ पुचलय् छगू मन छगू चित्त जुइ खत नं हे झी चाहिँ दुःख हे वःसां नं चाहिँ सकसिगु मन छधी छपाँय् जुयाच्वन ला, व दुःख हे ततःधंगु दुःख वःसां चिधं चाहिँ जुइ का। आः मनय् चाहिँ फपस्वल धायेवं चाहिँ व पुचलय् छगू जक थपाय्‌धंगु समस्या वःसां हे दुःख तःधं जुइ, तुरुन्त तःधं जुइ। अथे जुइ। अय्‌जुयाः थ्व चाहिँ आः झी संघ संस्था, झी पुचलय् थ्व किसिमं ज्या यायेगु टाइमय् लाखें चाहिँ धर्मकर्म यायेगु टाइमय् लाखें, आः धर्मकर्म धकाः धइगु हे झीगु जीवनय् छु दय्‌केया निंतिं, लोभ मदय्‌केया निंतिं, द्वेष मदय्‌केया निंतिं, मोह मदय्‌केया निंतिं, अभिमान मदय्‌केया निंतिं, घमण्ड मदय्‌केया निंतिं, मखु ला? थःके मनय् दु आकुल व्याकुल मदय्‌के निंतिं, शोक, चिन्ता, पीडा मदय्‌के निंतिं। आः व धर्म यानाः नं व चिज मदय्‌का छ्वये मफुत धायेवं ला, व धर्म यानाः नं फिसलय् लः तये थें मजुइ ला? हँ? छेँ त्वःता, ध्यबा फुका, शरीर न्यय्‌का, ई फुका, हँ? आः थुलिमछि मनूत च्वनाच्वंगु दु। अय्‌जुयाः गुलिसें गुलिसें ला चाहिँ झीपिं चाहिँ थथे मुना च्वनाच्वनीबलय् चाहिँ मेमेपिन्सं, अयो मथूपिन्सं ला चाहिँ, छु धाइ, उलिमछि चाहिँ बिहारय् वन, उलिमछि धर्मकर्म यानाः ला न्ह्याबलें व थें, छुं हे पाः मरु का। छु याः जक जूपिं जुइ, म्वाःसां म्वाःसां मधाइ ला? अय्‌जुयाः बिहारय् वंपिं धर्मकर्म याइपिं ला खँ, मेपिन्सं ला खँ चाहिँ खंक खंक हे झीपिं चाहिँ परिवर्तन जुइमाः। ओहो, फलानाम्ह बिहारय् वन, अन चाहिँ शान्तिपुखुली वन, धर्मकर्म यात खनी। आः ला व भचा चाहिँ ज्ञान दय्‌वः, भचा न्हापासिकं यःसित दय्‌वः। आः न्हापासिकं नं चाहिँ खँ ल्हाये न्ह्याइपु, व्यवहार याये न्ह्याइपु। आः याउँसे च्वंगु मनू, धायेगु यः ला कि न्ह्याबलें व थें। बिहारय् वःसां अथे, शान्तिपुखुलीय् वःसां अथे, धर्म याः वःसां अथे, कर्म याः वःसां अथे। धाय्‌के माल ला हो। झीत न्ह्याइपुसे च्वं ला? हां? आः भन्ते धाल ला छु जक धाइगु का, मायापिसे जुइ का। अय्‌जूगुलिं भगवान बुद्धं छु धयाबिज्याःगु लय् धकाः धाःबलय् मभिंगु थासय् लाःसा भिंगु थासय् वयेमाः। भिंगु थासय् लाये धुंकूसा अझ भिंभिंगु थासय् च्वय् वनेमाः। धाःगु स्यू ला? दुःखय् लानाच्वंसा सुखय् वये सय्‌केमाः। अले सुखय् लानाच्वने धुंकूगु जूसा अझ सुखय् सुखय् वनेगु झीसं कुतः यायेमाः। झीपिं म्हिगः हेसी मदुसा आः हेसी दया वयेमाः। आः हेसी दुपिं हे जूसां नं छु जुइमाल? झन झन हेसी दया वनेमाः। हेसी मदुगुलिं वने मज्यू। आः छपिं हेसी दुम्ह ला कि हेसी मदु? हां? हेसी मदुम्ह जूसा चाहिँ धर्म कर्म यायेबलय् भगवान बुद्धया शिक्षा धयागु हेसी मदुपिन्त हेसी दय्‌केगु, ज्ञान मदुपिन्त ज्ञान दय्‌केगु, दुःखीपिन्त सुख दय्‌केगु, मखु ला, मन हाकुपिन्त तुइकेगु धर्म व। आः व भगवान बुद्धया व हे धर्मयात जिन्दगीभर पालन यानाः हेसी मदुपिं हेसी दये मफुसा, ज्ञान मदुपिं ज्ञान दये मफुसा, मन हाकुपिं तुइ मफुसा, दुःखय् लानाच्वंपिं सुखय् च्वने मफुसा ला व धर्म यानाः ला छुं हे फाइदा दु ला? दइ मखु, दइ मखु। अय्‌जुयाः थज्याःगु खँत चाहिँ सीकेया निंतिं, थुइकेया निंतिं झीसं इलय् ब्यलय् चाहिँ भगवान बुद्धं लाकें गथे हेसी दय्‌केगु, गथे ज्ञान दय्‌केगु, मखु ला, गथे चाहिँ सुख दय्‌केगु, गथे मन तुइका हयेगु, व उपदेश चाहिँ भगवान बुद्धं कना बियातःगु दु का। व न्यंसा जक थुइ का, थूसा जक जीवनय् नुगलय् च्वनी का, नुगलय् च्वंसा जक छपिसं छ्यली का। अय्‌जूगुलिं नकतिनि छगू चाहिँ आः टाइम यक्व मन्त, नतसा ला अझ क्वाना क्वाना धाये मास्ति वः। आः टाइम मदुनि का थन स्वरे। 11 बजे जुइगु थन प्वाथय् नं भचा असित जुया। अय्‌जूगुलिं चाहिँ 11:15 ला जुइ हे ख्वाः वल। न्ह्यागु हे जूसां लाकें आः थन पुण्यानुमोदन उखुथुखु यायेबलय् थ्व 11:30 जूगुनि। अय्‌जुयाः झीसं सीके माःगु, थुइके माःगु छु लय् धकाः धाःबलय् लाकें धर्म यानाः जक मगाः, भिंगु ज्या जक यानाः नं मगाः। छु याये माल? भगवान बुद्धया छगू धापू सारे यः का जितः। भिंगु ज्या नं भिंकथं याये सय्‌की। छुकथं याये सय्‌की? हो, भिंगु ज्या नं छपिं जि थ्व भिंगु ज्या यानागु ला खः नि धकाः थःगु मन दुछे यानाः चाहिँ भिंकथं मयात धायेवं हे छपिं भिं ज्या याःसां नं छु जुइ? उकिं छपिन्त लाकें दुःख हे वये। अय्‌जुयाः भिंगु ज्या यायेगु इलय् नं भिंकथं यायेमाः। सकसित मिले चले जुइक, मन छथी छपाय् जुइक आदि इत्यादि कथं चाहिँ ज्या याये फःसा जक व मनू चाहिँ ताकाल तक, दीर्घकाल तक सकसियां नं हाय् हाय् धयाच्वनी। आः मखुसा लाकें छु जुयावनी? आः भिंकथं मजूबलय् वया आयु सिधयावनी। अय्‌जूगुलिं झी थ्व चाहिँ ज्या यानाच्वनु नं, थ्व छु ज्या यानाच्वनु? भिंगु ज्या यानाच्वनु ला कि मभिंगु ज्या यानाच्वनु? आः थौं चाहिँ थन शान्ति पुखूयापिं थन चाहिँ सकलें दु का रे। आः भन्तेपिन्त ला निमन्त्रण याःगु खः का रे। आः भन्तेपिं ला वयाः थथे न्वानावनीगु खः। अय्‌जुयाः चाहिँ आः भिंगु ज्या याःगु खः, आः भिंकथं यात जुइमाः धकाः चाहिँ आशा कयागु दु, मखु ला? आः फयांफक्व लाकें चाहिँ थथे हे चाहिँ झीसं लाकें थःके दुगु कमी कमजोरीयात चाहिँ हटे यानाः लिपा लिपा वइगु ज्याखँय् यायेत ला खँ, अझ कमी कमजोर मजुइमा धकाः होश तये निंतिं धायेमाःगु खः। मखुसा ला वने धुंकूगु खँ धकाः चाहिँ झी त्वःतेगु खः। अय्‌नं सां नं लिपा लिपा नं झी थ्व ज्याखँत याये मानिगु, हरेक चिज यायेबलय् झी चाहिँ हरेक कथं ला खँ मिले चले जुयाः छतिं छपाँय् जुयाः ज्याखँत जिखँत चाहिँ थ्व किसिमं चाहिँ दय्‌का दय्‌काः यात धइगु खःसा ला खँ झीत नं याउँगु, वइपिन्त नं याउँगु, च्वनीपिन्त नं याउँगु, हरेक चिज चाहिँ ठीकठाक जुइगु अवस्थाय् सकसिया मन चाहिँ छु जुइ, लय्‌ताये दइ। र अय्‌जूगु जुयाः आः थौं चाहिँ यक्व उपदेश तयाः कनाच्वनेगु मखुत, न्ह्यागु हे जूसां नं थौं झी चाहिँ गुंलाप सिधःगु उपलक्ष्यय् ला खँ थौं आः थुलिमछि मनूत झी मुनाच्वनागु हे जुल। आः बाखं ला 1 महिना तक हे कनागु खः। झी उपासकपिं ला 1 महिना तक हे न्यंगु खः। म्हिगः ला न्हिच्छि यंक ध्यान नं च्वन। आः भचा ला ज्ञान दयावइ जुइ, ज्ञान दयावल ला ज्यू। अय्‌जूगु जुयाः थौं चाहिँ आः निमन्त्रणा कथं चाहिँ आः भन्तेपिं बिहारय् च्वंपिं सकल उपासक उपासिकापिं थ्यंगु दु। आः चाहिँ थन निमन्त्रणा याःपिं आः थन झी शान्ति विकास केन्द्र संरक्षण समिति, शान्ति विकास केन्द्र परिवारपिं सकसितं नं यक्व यक्व साधुवाद दु। आः थन नं ला खँ बुद्ध पुजा ला 1 महिना तक थन सुसु नायः नियः जुयाः चाहिँ च्वनाच्वंगु दया दइ। आः वय्‌कःपिं थन चाहिँ आः पुचः धकाः मखु ला दया दइ। आः व पुचःपिन्त नं चाहिँ न्ह्यागु हे जूसां नं न्हिं न्हिं कथं थन मखु ला बुद्ध पुजा यानाच्वंगु धइगु आः तसकं बांलाःगु हे विषय खः। आः व बुद्ध पुजा यानाच्वंपिं चाहिँ उपासक उपासिकापिन्त नं यक्व यक्व हे साधुवाद दु। तर चाहिँ आः भन्ते ला चाहिँ गुबलय् चाहिँ छकः निकः धयाहःगु, झी थन चाहिँ बुद्ध पुजा याःपिं झी उपासक उपासिकापिन्त झी न्ह्याबलें धयावनीगु, झी चाहिँ निगू मखु छगू हे खः है, मखुसां नं दाजुकिजा थें हे खः। धर्मय् चाहिँ भगवान बुद्धया शासनय् झी बाय् वनाच्वनीपिं धकाः आः खय्‌त ला वयाच्वंपिं नं यक्व दु, तर अन चाहिँ झी बाखं बिखं कनीगु टाइमय् ला खँ झी थन च्वंपिं उपासकपिं नं वयाः आः खय्‌त ला ननि भचा भचा झ्याझ्वः ला खः। मखु ला, अय्‌नं सां नं चाहिँ झीसं चाहिँ कार्यक्रम जुइगु टाइमय् ला खँ, धर्म देशना चाहिँ महिनौ यानाच्वंगु टाइमय् झीसं उपदेश न्यंसा ला खँ, झी पुजा आजा अय्‌वलि जक झीपिं चाहिँ च्वनाच्वन धकाः धायेवं ला खँ, न्हाचः धइथें तुं ग्याःमरुपिं ग्याः दया वयेगु, हाकु मन तुइया वयेगु, दुःखय् लाःपिं सुखय् जुया वयेगु, काचाक्क जुइ थाकुइ का। भगवान बुद्धं ला चाहिँ अझ धायेगु खःसा ला पुजा आजा धइगु ला भगवान बुद्ध पुजा आजा यानाः झीपिं ज्ञान दइ मखु। पुजा आजा जक झीपिं अर्के जुयाच्वने मज्यू। खय्‌त ला पुजा आजा धइगु नं मदय्‌कं भतिचा चाहिँ सालेत ला थाकु। खय्‌त ला भगवान बुद्धं जितः पुजा हे यायेमाः धकाः धयातःगु। भगवान बुद्धयात ला पुजा याःगु खः नि मनूतय्‌सं। व जीवित जुयाच्वंगु टाइमय् हे। तर भगवान बुद्धं ला खँ थ्व पुजा आजाय् चाहिँ समय खेर यानातःगु पलेसा ला खँ धर्मया अभ्यास यायेगु हे तःधं जू। अय्‌जुयाः चाहिँ थ्व पुजा आजाय् जक जीवन खेर छ्वये मते धकाः अभ्यासय् चाहिँ जोर बियातःगु। अय्‌जूगुलिं भगवान बुद्धं छु धयाबिल? सुनां ला खँ, सु व्यक्तिपिन्सं ला खँ, जिं कनागुपति धर्मयात जीवनय् धारण याइ, पालन याइ, व थें न्याःगु तःधंगु पुजा जितः मदु धकाः धयातःगु। अय्‌जुयाः झीपिं ला खँ आः नकतिनि नकतिनि सुरु सुरु वःपिन्त ला खँ छक्वलं बाखं कन धकाः धायेवं ला खँ न्हाय्‌पं हे प्वाः तिनावनी। अय्‌जुयाः चाहिँ थ्व चाहिँ परम्परा छु यानातःगु दु, पुजा आजा धू सुहां जुइ ला। भगवान बुद्धयाथाय् लिक्क वय्‌कलं जक थ्व चाहिँ यानातःगु चिज दु। अले लिक्क वल धायेवं आः भगवानं मूर्तिं ला कनी मखु, अले कनीपिं ला भन्तेपिं दु। अले लिक्क वल धायेवं भन्तेत न्ह्यागुसां धायेमाल, भन्ते न्ह्यागुसां छगू कनी। उकिं जक यानातःगु। आः झीपिं ला खँ व अथे यानातःगु चिजय् ला खँ झीपिं अर्के जुयाच्वन धकाः धायेवं ला खँ न्यनेगु कनेगु अभ्यास यायेगुलिइ झीपिं लिप्त धकाः धायेवं धात्थेंया पुजापाखें झीपिं तापानाच्वनी। व हे चाहिँ औपचारिकता पुजाय् जक झीपिं लानाच्वन धायेवं धर्म काचाक्क काये फइ मखु। अय्‌जुयाः थन च्वंपिं उपासकपिन्त बाखं न्यँ झासँ दिसँ। भन्ते न्ह्याबलें थन वये फइ मखु। वर्षय् छकः वइबलय् ला छःपिन्सं व धयादीगु दक्व ल्वःमने धुंकल। न्हापाया वर्षय् छु बाखं कनावं धाःसा सुनां धाये फइ? धाये फइ ला? होला, छम्ह निम्हसिं लुमना वइ जुइ का, खः, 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 उबलय् चाहिँ भन्ते थ्व धाःगु खः धकाः चाहिँ छम्ह निम्हसिं चाहिँ लुमंकी जुइ। तर चाहिँ सकसियां नं चाहिँ छु जुइ, ल्वःमना वनी। अय्‌जुयाः बार, बार, बार झीसं अभ्यास यानावन धयागु खःसा ला खँ झीगु नुगलय् चाहिँ अले पक्का जुयावनी का। त्रिरत्नयासा बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं। धयाच्वनागु खँ ला खँ, अले तिनि पाः वनी का। अले पाः वंगु चिज चाहिँ नयेबलय् पाःयात नं ठीक जू, म्हुतुयात नं ठीक जू। छःपिनि जा थुइबलय् चाहिँ मफुत धायेवं नयेबलय् नं स्वाद मरु, प्वाथय् क्वहां वंसां नं अकेयो छुं मरु। छु जुइ? जुइ मखु नि। अय्‌जूगु जुयाः ला खँ। गुलि नं आः थन चाहिँ आः बुद्ध पुजा यानाः आदि इत्यादि कथं चाहिँ झीगु बौद्ध परम्परा कथं त्रिरत्नया गुण लुमंकेगु कुतः यानाच्वंपिं झी उपासक उपासिकापिं दु। वय्‌कःपिन्सं ला खँ त्रिरत्नया गुण लुमंकू थें त्रिरत्नयागु अभ्यास नं चाहिँ याकनं याकनं यानावने फयाः झी सकसियां नं ला खँ भगवान बुद्धयागु व मार्गफल निर्वाण धर्मयात प्राप्त यानावने फयेमा दयेमा धकाः आशिका यानाः थौंयागु आः छत्वाःचा उपदेश धाये ला, धर्मदेशना धाये ला, थनं तुं क्वचाय्‌का च्वना। सकसित साधुवाद। आः 11:15 जुइ धुंकल। आः थुयां ल्यू चाहिँ आः पुण्यानुमोदन याये। छकः साधुवाद। इदं नो ञातीनंं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनंं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनंं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता चम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्ति सिद्धिया। एत्तावता चम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्ति सिद्धिया। एत्तावता चम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्ति सिद्धिया। साधु, साधु, साधु।